नया नया ऑडियो वीडियो देखा के लेल JBM फिल्म्स के जरूर सब्सक्राइब करी। की जुदाई भी हमरा प्यार करेया, अहाँ के याद बहुत बेकरार करेया। चाहत चाहत कहीं भी मुलाकात हो जाए अहाँ से, तलाश ई नजर अहाँ के बार बार करेया, बार बार करेया। हमर खून के तू मेहंदी अपना हाथ में रचा कर, हमर खून के तू मेहंदी अपना हाथ में रचा कर। बर्बाद केल हमरा तू, बर्बाद केल हमरा तू दुनिया हमर जरा का। हमर खून के तू मेहंदी अपना हाथ में रचा कर, हमर खून के तू मेहंदी अपना हाथ में रचा कर। वाह राधा वाह, अकेला छोड़ दिलिए दुनिया में, बेसहारा बना के धो दिलिए। सब समझे छे हम, अहाँ हमरा से प्यार नहीं, खिलवाड़ कर रही, नाटक कर रही, एगो ढोंग रच ले रही, वो भी झूठा प्यार के। सोचले रही हम तोरा राखब अपन बना का, हमर दिल किया दुखेले दोसरा सा दिल लगा का। राधा जगी हाथ डोरी उठा, कोई भी हमारा आरती उठा, पर्दा हटा के देख। सोचले रही हम तोरा राखब अपन बना का, हमर दिल किया दुखेले दोसरा सा दिल लगा का। टुकड़ा तू हमार दिल के, टुकड़ा तू हमार दिल के ले तू मुस्किया का। हमर खून के तू मेहंदी अपना हाथ में रचा का, हमर खून के तू मेहंदी अपना हाथ में रचा का। जय बाबा मंगलनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो, जनकपुर धाम, नेपाल। बेवफा तू आरती हमर सजा दे, निकलैया प्राण तन सा चेहरा कनी देखा दे। बेरहम बेवफा तू आरती हमर सजा दे, निकलैया प्राण तन सा चेहरा कनी देखा दे। हमारे आत्मा के शांति, हमारे आत्मा के शांति मिलते नहीं उपज जाका। हमर खून के तू मेहंदी अपन हाथ में रचा का, हमर खून के तू मेहंदी अपन हाथ में रचा का। अहाँ के धोखे देवे के रहल तो प्यार कैला के लिए हमरा से, सपना कैला देखेली, और आइ कही छी हम दोसर के भगेली। जो बेवफा जो, शादी के तोहफा में तोरा सोना चांदी हीरा मोती ना, बल्कि खून के मेहंदी भेजबो, लगा के ससुराल जाइबो।
कृष्ण प्यारे आंसू अपन बहाका हमर प्रेम के कहानी लिखलक कथा बनाकर। जय दिन तोहर शादी हो तो दिन जहर खा के अपन जान दे देबो। राइटर विनोद भैया आंसू अपन बहाकर हमर प्रेम के कहानी लिखलक कथा बनाकर। एमडी मनिर गवैया एमडी मनिर गवैया आँख साल बहाका हमर खून के तू मेहंदी अपन हाथ में रचा कर। हमर खून के तू मेहंदी अपन हाथ में रचा कर। बार बार जीवा के केले बार बार विजय के केले और उनके फंसा कर। आई दुनिया में अब न जीबै मरी जेबै जहर खा कर। हमर खून के तू मेहंदी अपन